वेलकम टू माय यूट्यूब चैनल एनटीसी। आप देख रहे हैं न्यूज तक सिनेमा की हर खबर सबसे पहले आप तक। तो आप इस चैनल को सब्सक्राइब कर डालें, बेल आइकन वाली घंटी जरूर दबा दें ताकि सिनेमा की सारी खबरें देखें आप सबसे पहले। तो नमस्कार, जय भोजपुरिया समाज भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और रोमा लोग देखे शुरू कर दिल बानी न्यूज़ तक सिनेमा के तहस नहस भोजपुरी शो। और भाई बगल में एगो पोस्टर दिख रहा बा, शहीद की वीरांगना। भाई एक बारे में बात करम, एगो ही खुलासा करम भोजपुरिया फिल्म के बारे में। तो उससे पहले जो भी भाई लोग हमारे चैनल पर नया बा तो हाथ जोड़ के विनती बा कि चैनल का सब्सक्राइब कर डाला लोग, बेल आइकन वाली घंटी दबा दिया लोग। बाकी चैनल के दर्द याद हित मित संगे शेयर कर बिल्कुल ना भूलिए लोग। अब भाई जौन बात करनी हम शहीद के वीरांगना, मतलब ई फिल्म के ट्रेलर आज से मात्र 11 दिन पहले B4U पर आयल रहा। फिल्म ट्रेलर के नाम रहा शहीद की विधवा। अब वही ट्रेलर के खाली नाम चेंज कर दिया गया बा का, तो वीरांगना, विधवा के जगह पर वीरांगना कर दे। मतलब भोजपुरी वाला ना भाई, मतलब कब का करिए सन कोनो गारंटी नहीं है। अब ई फिल्म के निर्माता आप जानते बड़ा के बा, संदीप सिंह। उहे संदीप सिंह जे फिल्म के खुद कंसेप्ट लिखल बड़ा। भाई संदीप भैया तो हम पूछल चाहते थे कि ठीक बा, अंजना सिंह के लेकर तू फिल्म बनैले बड़ा, फिल्म के तार पहला ट्रेलर ना बूम कैलस तो नाम बदल दिला। ऐसे हमारा लगा था तू उत्तर प्रदेश के माननीय मुख्यमंत्री जी की नियर देख के अब मान लो कोनो जिला विकास नहीं कैले तो का नाम बदल दो, शायद विकास लोगन के दिख जी। शायद यह परंपरा तू दिल बड़ा कि शायद हमारे टेलरवा नहीं चलो तो नाम बदल दे तो शायद टेलरवा बूम कर जी। लेकिन ना, जनता चुतिया नहीं है, जनता के चुतिया समझल बंद कर लोग। अब भाई फिल्म के कहानी हुए बा घिसल पिटल, मतलब एगो फौजी बा। भाई फौजी सब रहेला, सब पर इच्छा रहेला कि हम बॉर्डर पर जाई, बॉर्डर पर से शहीद हो जी। कुछ फौजी के इच्छा ही रहेला कि हम परमवीर चक्र पाई। तमाम कृति चक्र पाए, शौर्य चक्र पाई। हर फौजी के यह इच्छा रहेला अपन जिला के नाम रोशन करी। बढ़िया है देशभक्ति फिल्म बने बड़ा, लेकिन कंसेप्ट जो तार बा ना भाई, उ तरीका के नहीं जो नाम दिल बड़ा शहीद की विधवा। मतलब ये फिल्म में तू देखे बड़ा ओकर लाचारी बेबसी, मतलब कैसे अपना के हैंडल करते। खैर बढ़िया बा। अब ये फिल्म के बारे में का बताई वो तने, मतलब ऑलरेडी एगो बता चुकल बानी। और फिर हम एक आप बोलम तो हम लोग बोलबा लोग कि अंकुश बाबा एगो फिल्मिया का नहीं छोड़त। तो फिल्म में आपके स्टार कास्ट के रूप में अंजना सिंह, राकेश बाबू फौजी के करेक्टर में नजर आ रहा है, लेकिन कहीं से कौन एंगल से फौजी निकला। अब मान ली कौन फौजी होला जो के पेट निकल रहेला। भाई सेना के हमारे जितना जवान बड़ा फिजिकल फिटनेस के मायने में फिजिकल फिटनेस होने के रहेला। श्रद्धा नवल, रजनीश झाजी, प्रकाश जय, श्वेता वर्मा, प्रिया दीक्षित, संजीव मिश्रा, काजल निषाद और भूपेश सिंह ये फिल्म में नजर आ रहा। साथ साथ बाल कलाकार के रूप में नजर आ रहा बड़ी स्वास्तिका राय। फिल्म के निर्माता बाड़े संदीप सिंह, अविनाश अरोरा, रामा प्रसाद। मतलब 3 आदमी फिल्म के बने बा। भाई अब भोजपुरी फिल्म के ही औकात हो गई बा कि अब एगो दूगो प्रोड्यूसर ना, मतलब छोटा बजट के फिल्म बनावे में भी 3 गो प्रोड्यूसर लागे के पड़ता। कॉन्सेप्ट लिखे बड़ा संदीप सिंह, निर्देशन करे बड़ा प्रवीण कुमार गुदरी। अब भाई संदीप सिंह का कॉन्सेप्ट बा तो प्रवीण कुमार गुदरी काहे ना रही भाई। हमें बताया था कि संदीप सिंह के लगभग 20 गो से ऊपर निर्देशन कर चुका बा प्रवीण कुमार गुदरी जी, लेकिन इनका निर्देशन हमके बिल्कुल पसंद ना पड़ला। काहे कि फिल्म यूट्यूब खातिर बनाना। हाँ, यूट्यूब खातिर एगो बात आई कि भाई हमारे एगो यूट्यूब चैनल बा जेकर नाम बा जीत भोजपुरी बाइंस, नीचे डिस्क्रिप्शन दे चुकल बानी। अगर आप लोग यहाँ से बढ़िया वीडियो देखल चाहता रहो, मेकिंग देखल चाहता रहो लोग, तो अबे जा लोग, नीचे लिंक भेजले बानी, ओका पर क्लिक कर लो और वीडियो देख के कंपेयर कर लोग कि हाँ भाई के का वीडियो बेहतरीन बा, यहाँ लोग का मेकिंग बेटर बा कि हमार मेकिंग कोई बेहतरीन बा। खुला चैलेंज देते हैं भाई, मेकिंग का काला हम करके दिखा दें छोटा वीडियो के माध्यम से ही।
अब तू कहबा कि भाई छोटे वीडियो न हो, तब भाई तारा नहीं तो बजट नहीं लगावत हो। चलिए, फिल्म का सह निर्देशन कर बड़े रवि यादव, सुबोध मेजर खा। भाई मेजर जी तक अगला बोल रहे मैंने का बोली। लेखक बड़े अरविंद तिवारी, गीत लिखे बड़े अरविंद तिवारी, संगीत दिल बड़े ओम झा, छायांकन कर बड़े माही शेरला जी, सलांकन कर बड़े गुरजट सिंह। और बाकी ये तमाम बहुत कुछ अब ना बोलो, बाकी इजाज़त ले अब इजाज़त दे दीजा, न तो अब एक और बढ़िया समय इज्जत लूट ले। तब तक हमके दीजिए इजाज़त और उन लोग यही तरह देखते हैं न्यूज़ तक सिनेमा के तहस नहस भोजपुरी शो। तो नमस्कार, जय जय भोजपुरिया समाज।